के टोह सै इसमें? के अड़ै क दाणे से होए हैं, गले कोनी फेर या दाल में। दाणे तो ठीक सै, वो पत्थर के टुकड़े आए करें, वो ना हो? वही है तो। तो फिर अड़क दाणे क्यों बोल रहा सै ना? मेरी बोली ऐसी है। देखिए, ये पत्थर सै। छोड़ दे सारी बातां नै, मैं न्यू कहूँ थी, वो डॉक्टर के कहवै है? डॉक्टर के कह था, मन्नै के बेरा, फोन तो कोन ठा राख्या। ये सुमित का तो आप कितने दिन हो गए इसनै बीमार चालदे नै, हैं? अर सुमित न्यू कह था, माँ, सालू फोन कोन ठांदी। अर मेरे गेले भी घणे दिन हो गए बात हुई, मन्नै तो चिंता हो रही है। हैं? चिंता तो जिद मिटे बात हो, बात होणी कोनी लाग रही। तेरी और किसे का फोन नंबर कोनी, वो छोरी का ही फोन नंबर, वो ठावे कोनी। अर बटेऊ गेले भी मैं तो अस्पताल में जद्दे बतला के आई थी, मुड़ के जाणे कोनी पाई। और सुमित बीमार हो गया और काम हो गए, हैं? अर मेरा तो इसा जी उठ रहा स्याणा, जो मैं इब्बे बिक जाऊं। न्यू जी कोन ठाए करे सै, ठा लेगी फोन, एक बार बाट तो देख ले। कै दिन हो गए, सवेरे तै लेके सांझ लंग नी ठाओ ना, जद्दे माणस का न्यू हो जा कि किमे हो तो नी गया है, किमे हो तो नी गया है। हाँ, तेरा तो आडा दिमाग चाली जागा। आडा दिमाग कोन चालदा, माँ बाप के मन में होए जावे है, बेटा बेटी कोनी अपने वे, हैं? तो बेटा बेटी तो सै, बोल्या किमे हो ना गया हो, मतलब बेकाम की बात तू काढ के ल्याओगी। कुछ न कुछ तो है। जब फोन फान खराब हो ना, तो और किसे का फोन लेके भी कह दे, भाई माँ, मेरा फोन खराब हो रहा है, सोच ना करियो। बात तो तेरी ठीक सै, फिर छोरी का कोनी ध्यान में रही होगी, न्यू सोची तेरा ठीक हो जा, फेर ही कर लिए। मेरे तो आज मन में जमा ए उचाटी हो रही है। और ये रोटी टुक्का करके मैं तो आज जाके आऊंगी, तू मन्नै भाड़ा दे दी। इतना ए बहम कर रही है, तेरा जी उठ रहा सै, तो जा आ। जाके आऊंगी, और न्यू कोनी। ठीक सै, तू ये रोटी टुक्का कर ले, मैं एक बार घेर कान जा आऊं और फिर जा आइए तू। ठीक है, मैं रोटी सब्जी बना दूं, तू खा लिए इतने फिर। गादे तो खराब हो गए, काढने पड़ेंगे ना सारा ने, बिगाड़ेंगे ये तो। भाभी, ना भाभी, भाभी। हाँ, उरे हूँ स्टोर में। ओहो, अड़े के करण लाग रही है तू? अड़े बैठी के करण लाग रही भाभी? सांझ ने बता दी थी ना, अक मेरी सहेली बाट देखण लाग रही है, वा मार्केट में जाओगी और मन्ने सवेरे जल्दी निकलना है। तो सुनीता, छो में क्या ताव है? रोटी तो मैंने सेक के दी, चटनी छोकूं और उस खातर प्याज लेण आई थी। अच्छा, इतनी देर मैं उड़ै बाट देखूं, तू चटनी छोकेगी? तो नू बता के नू थोड़ी है कि एक बस लिकड़गी तो दूसरी कोन्या मिलेगी। और ये खराब हो रहे थे कई प्याज, मैं कहा सारे महक होगी, तो ये मन छाटण लगी। तो सारा दिन के करेगी? सारा दिन यो काम करेगी? आज सवेरे सवेरे चले जावांगे तो आ जावांगे शाम ना, धूप हो जा है। सारा दिन मन्ने काम बतेरा हो जा, कड़ै आण की फुर्सत रहे सै। इसे बात की मारी तो कहण लाग रही हूँ, अगर जल्दी चले जावांगे ना तो दोपहर होण तै पहले आ जावांगे, क्योंकि धूप हो जावा है फिर दिन में। सुनीता, तन्ने दाऊं बेरा है, अक मैं खुद हारी बीमारी की होण ना हो रही हूँ। भाई मेरा बीमार पड़ा, कोना मेरा इतना दिमाग चलता, अक काल की बतावड़ी बात याद रहे, ना तो दिमाग ही बन रहा है। इतनी तो लंबी चौड़ी मन्ने कोई कथा भी ना सुनाई जो तेरे याद ना रहे। तेरा भाई बड़ा याद रह जा है, अक उसकी तबीयत खराब हो रही, मन्ने मिलण जाना है। फिर तमने आ करी के, हैं? भाण भाई जिद्दी बन के बैठे सो, ना तो मिल फेट आंदी, हाल चाल पूछ आंदी, और आराम तै आके घरां काम भी कर पांदी, सुख तै रह पांदी मैं। रहण दे, रहण दे, के करेगी जाके, क्यों किसे का लाल ना खाण लाग रही है, जी लेण दे उसने। सुनीता। फालतू क्यों बोलण लाग रही है, छो क्यों उठण लाग रही है? एक ने तो खाया ही, उसने तो बकस दे कम से कम है। कोई भाण अपना भाई ना खाया करे के? तू रही रे, तन्ने खा लिया रे एक, और दूसरा खाण ना मट रही है। जिस दिन तो तेरा पैर टेका था, उसे दिन तो बीमार पड़ा वो छोरा। मेरे पैर टेकण तै बीमार ना हो, अरे बीमारी तो किससे मास कर? तेरा भाई भी बीमार था ये। मेरा भाई तक नहीं जागी, बता दी है, नहीं तो घर तै धक्के मार के काढ दूंगी। जब मेरे भाई के बारे में कुछ बोला तो। तुम काढ दो, काम करो, भाण भाई मन्ने मार दो, घर तै निकल जा, तू निकल जा ना, तू निकल जा, अपना छोड़ दे म्हारा। कड़े चली जा, मैं ब्याही आ रही हूँ इस घर में। और तेरी माँ होती ना सर पर तो तन्ने समझाती रिश्ते चीज के हो है। कोई बात कोनी, तन्ने बेरा ना रिश्ता का, रिश्ता तू बचाते बचाते तो हम तो बचावां, तू खाण लाग रही हूँ ना। सासरा तन्ने जाणा, ठीक है, तड़के तेरे भी सासरा होगा, फिर के रिश्ते निभाओगी तू? तेरे बरगी निर्भाग कोन्या मैं, मेरी टेंशन लेणी छोड़ दे। भाग तो कड़े किसके बिगड़ जा, कुछ ना बेरा हुंदा। तेरे भाग तो घणे घणे फूट रहे हैं। तो तू क्या चाहे है? मैं तो नू चाहूँ कि तू रोटी बना दे। बात तो कड़े की कड़े हो रही। कपड़े की प्रेस की कह दी तो महारानी तो प्रेस नहीं होवा, रोटियां की कह दी तो महारानी तो रोटी नहीं बना, क्योंकि टेंशन तो रवा भाई की, क्योंकि नू देखा नहीं कि वो भाई कब सी मर रहा है। मैं नू कहूँ सुनीता, बतेरी होगी, बहुत बोल ली गई। एक एक घंटा जाण लाग रहा, बेचारी नू देखै कद सीक मरै, कद सीक सांस। समझ में ना आती के? चुप हो जा रे। तने मेरे ऊपर हाथ ठाया? ठाया। आज मेरा भाई ना आ जाण दे, के तो तू ही रहवेगी इस घर में या मैं ही रहूंगी। तेरे भाई की गलती होई है, जो समझाता रहता ना, अच्छे बुरे का ज्ञान देता, तो आज मैं बोलती ना पाती। या बात तो तू ठीक कहवै है, गलती तो मेरे भाई की हो रही है, जो तू इस ढूंढ में बड़ रही है, नहीं तो सात बार धक्के मार के काढ दूं तने। तेरे की मैं अपनी जुत्ती पर रखूं हूँ। तेरी बड़ी भाभी हूँ, माँ बराबर हो रहा है। मेरी माँ समझा कि तू मेरी माँ नहीं बन सकती। आई बात समझ में? भाभी है तो भाभी रह, नहीं तो भाभी कौन का बना ले, खा ले टूक भी। आई बात समझ में? ना बनाऊं, और आज मेरा भाई ना चले जा फिर भूखी। चले रह तू। ले, बेशर्माई पे उतर रही है, नू ना सोचती के बोल रहा है। भगवान ना करे मेरे भाई के किमे होवे। अर एक बार चली जांदी तो मन्ने भी मन में शांति मिल जाती। देख लेती के चल रहा है उड़े। फोन तक खोस लिया मेरा तो। नू सोची कदे बात करके चली ना जा। काम, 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 काम। अरे जब माणस का मन ही आड़े ना, मन तो उड़े पड़्या, के हो रहा है, तो कितना काम करूं मैं? कोन्या रहंदा मेरे तो ध्यान। हे भगवान, के चाहवै है तू भी मेरे ते? ना सासरा अपना दिया ना मायका, मैं तो कित्ते की ना छोड़ी तने। सालू। माँ। हे भगवान, शुक्र है, तू ठीक तो है ना? मैं तो ठीक हूँ माँ, पर तम चाणचक उरे क्यूकर? चाणचक, कै दिन हो गए फोन मिलावां, तम फोन कोन ठाओ। बेटी, इसा दिल उठ्या, आज तो मेरे पर रहा ही कोनी गया, हैं? चल माँ, भीतर बैठ के बतलावां। मन्ने बता, सारे ठीक ठाक तो होंगे? हाँ, सारे जमा ठीक। चोखा है परमात्मा। तमने तो कितनी सरप्राइज दे दिया। चल। बैठ जा माँ। बैठ बेटी, बैठ जा तू बेटी। माँ, क्यों गर्मी में दुखी हुई तू? ए, दुखी क्यों होना था? बाबू ने भेज देती फिर। अच्छा, याद तो मेरा रही, बाबू ने भेज दूं, वो भी आ जाएगा। वो भी कह रहा था, फिर माँ सारे चालें, कुकर सरेगा। याद तो माँ मन्ने भी भतेरी आ रही थी, पर के करूं, मन्ने तो उड़ै आण ए ना दे रहे। क्यों? फोन भी ले लिया मेरा, तो बात करूं और दिन रात रो रो के कटे हैं जमा। भाई ठीक है ना, नू बता तू मन्ने। वो तो ठीक है, फिर फोन क्यों ले लिया, क्यों नहीं आण देंदी, इब के हो गया? वो सुमित की तबीयत खराब होए पाछे। फिर मिलण आणा तो बहुत जरूरी हो है। भाई है बेटी वो तेरा। अरे इन्ने के बेरा कोनी। कोई बात। राम राम। राम राम। हो, ठीक हो? हाँ, ठीक है बेटा। तुम ठीक हो? किस टाइम आए? हाँ, ठीक हूँ। बस ये बात थी, बोलण आली थी, मैं आए बेटे वो करा है, इतनी हाण में आप आ गए। के करे तू? माँ जी आई, चाय पानी लिया? हाँ, ले, मैं लेके आऊँ माँ चाय पानी। चाह ना तो किमे नहीं, तू आजा, बैठी रे बेटी, बतला। कोई बात कोनी, बैठी रही हो, जा चाय बना ले। जा। और सुनाओ, ठीक सो? हाँ बेटा, मैं तो ठीक सूं। हैं? के कहना सुमित का? सुमित तो ठीक है। हैं? ताम भी ताम ठीक हो गए? हाँ, ठीक हाँ, हम भी। हाँ बेटा, एक बात पूछूं, बुरा ना मानना तो। हाँ माँ जी, पूछो, के बात है? बेटा, मैं न्यू कहूँ थी, कितने दिन हो गए, ना तो तामने फोन करया अर ना ताम आए। बाट देख के मन्ने आणा पड़या। अरे सालू नू कह थी, माँ मेरा फोन खोस लिया, क्यों? बात रही फोन आली। हाँ। काम धंधा का टेम है, अर खोस्या के है? उसते या बात कह रखी है, फोन ने ज्यादा देखेगी नी तो अच्छा कोनी होंदा है, आँख खराब हो जे। तो देखणा के, बात करनी हो बेटा 2 मिनट, हैं? तो फिर कर लेगी बात है, वा ऊँ ए कहवे है, इसी तो कोई बात कोनी। ना बेटा, ऊँ ए तो कोनी कहूँ थी, मन्ने उसका मुंह भी कहवे था, देख्या है, अर आंख भी भर आई, किमे तो बात सै। सुनो माँ जी, कोई बात कोनी, आराम करो। कोई काम आए थे या वैसे राजी खुशी फेटण खातर? काम के था बेटी, जमाई तम फेटणे आई थी, मन्ने तो सोच होगी। ये तो देख ली होगी, सोच खत्म होगी होगी, ठीक ठाक है नी वा, इसी कोई बात कोनी। बेटा, वा बात तो तेरी ठीक सै, ठीक ठाक सै, फिर रिश्तेदारी में आणा जाणा भी चाहिए। अर तमने बेरा सुमित की आसंग कोनी। बात तो माँ जी आपकी भी ठीक है, जी तो मेरा भी करा था, लेकिन मन्ने डर लग गया था। मन्ने न्यू बता बेटा, डर किस चीज का? माँ जी, आपने बेरा ही है, पहले उसका भाई एक्सीडेंट में गुजर गया था और वो आरोप उसकी भाभी ने सालू पे लगा रख्या है, और वही डर मेरे नू था, सुमित का किमे हो जांदा तो तमने बेरा ही है, गाम राम अर वा उसकी भाभी जीण कोन देवे। बेटा, तू पढ़्या लिख्या, समझदार, ये मरणे जीणे अपणे हाथ में कोनी, ये तो ऊपरले का हाथ में है, सारा कर्मा का खेल है, इसमें सालू का के खोट सै? कई बार बेरा के होया करे जी, कुछ कोनी बेरा लाग्या करे। अर इंसान एक दूसरे पर आरोप लगा दे है। ओहो, वा गलत बात है, वा बेबुद्धि बात करे है, हैं? इसा मरणा जीणा अपणा हाथ में हो ना, तो आपां किसे ने कोनी मरण द्यां। सालू का भाई था, उसने तो, उसकी भाभी ने तो कहंदियां ने 1 मिनट लागी। सालू के दिल पे बेरा आज लग के गुजरे है, मैं जाणू हूँ अर सालू जाणे है। वही चीज तो मैं कहण ला रहा हूँ। मैं देखूं जी वा कमरे में जा जा के रोवे है जब, मेरा जी जाणे है, वा देखी कोन जांदी। और इस चक्कर में तो मैं जाण कोन दूं था मैं। इसी कोई बात कोनी जी, हमें इन बातां ने जमा नी मानदे। अर मैं तो सालू ने लेण आई हूँ अर लेके जाऊंगी। अर सुमित ने भी न्यू कहा है, माँ मेरी आसंग कोनी, सालू ने जरूर लेके आइए। देख ल्यो जी, मेरा तो जी करता कोनी, बाकी आप देखो आपने के करना है, के मैं नहीं। तो कहूँ आप भी मिल के आओ, गेल चालो, टेम है तो। टाइम तो है कोन जी, आपने बेरा है जमींदारा में कितना काम हो जे है। देख बेटा, एक बात कहूँ, यो रिश्ता बनाया है ना, तो निभाणा भी पड़ेगा। अर वा किसे ने कही थी, रिश्ते बना तो ल्यां हां, निभाणे बहुत मुश्किल हो जा हैं। अर सुमित तो या जिद्दी ला रहा था, मेरी धर्म की बाण है, अर माँ ली आई। माँ जी, सारी बात आपकी सही है, अर नहीं मानदे तो कुछ दिन सालू रह आओगी। ल्यो, चाय भी आगी, चाय पी ल्यो। ले माँ, चाय ले। बेटी, चाय तो मैं पी लूंगी, तन पी ली? ना, मैं ले पी लूंगी रसोई में। अर जा तैयारी कर ले, कह दिया बटेऊ ने, चालिए मेरे गेल। सच्ची ले? हाँ, हो ले तैयार। जा। ले लो, रस ले लो। सुनीता, रोटी बन गई बेबे? ना भाई, इब तो ना बणी है। आए, तन्ने नू बेरा था, खेत में सारा दिन लाग जाएगा मेरा, ओड़े भूखा तिसाया कुकर रहूंगा मैं। अगर इतनी टेंशन हो रही है ना भाई, तो लिया अपनी बन्नो ना और उससे पर बनवा ले, मेरा बस का ना है यो घर का काम करना। आए, किसी बोली बात करे है, जाई ना 2 घंटे कोनी होए, ईब लिया हूं मैं। नू बता 1 मिनट मेरे ती, दुख सुख में रिश्तेदार एक दूसरे के काम नहीं आओगे तो और कौन आओगा? तू तो बढ़िया दुख सुख में काम आ रहा है भाई, बढ़िया कर रहे हो दोनों लोग लुगाई। ठीक है, बहुत बढ़िया करण लाग रहे हो। और के करां, तेरे तै नू कही थी भी दो जणे की रोटी पोणी है, तेरे तै वो कोन पाई गई। तो तन्ने बेरा नहीं के रोटी मन्ने कोना बनाणी आती, जरूरी थी भेजणी? तो एक बात बता बेबे, कद सीखेगी? सीखेगी? हाँ, मन्ने ही शिक्षा दे दे भाई, उसने मत ना समझाइए, उसने भी नू समझा दे कि घर बसाणा है। ले आ, तीसरे दिन झोला ठा अर अपने पीहर चली जा है, के धर रखा इसा, भाई तो बीमार है। अरे एक बात बता दूं भाई, या बात याद राखे, यो कलंक इसके ऊपर लागेगा, या खावेगी उस छोरे ने। कम तै कम तू तो सुप बोल ले, तू तो सोच तेरी भाभी के बारे में के बोलण ला रही है। गैल ना खाया एक भाई ने, तो के सोच लियो? ए, इसमें इसका के खोट तेरी भाभी का, वो तो परमात्मा है करणिया। तन्ने तो घणी मेर आण लागी भाई, मैं तो बाहर के चली गई, तू तो बेबे ने भूल गया कतिए। भूल्या कोनी हूँ, मैं तन्ने स्याणी बात समझाण ला रहा हूँ, और उसका आगे जिक्र कर भी ना दिए, ठीक सै? क्यों? वा के कर देगी मेरा? उसने भी कह दूंगी, मन्ने डरती कोना मैं। और मैं तो नू सोचू थी, चल माँ बापू कोना, और भाई मन्ने लाड प्यारा तो रखेगा। तो कोई कमी कोन छोड़ रखी बेबे? हाँ, कमी छोड़ रखी। करना पड़ेगा तने। क्यों करना पड़ेगा भाई? मैं अपनी पढ़ाई ना करूं? तू पढ़ाई कर ले, तेरे तो जिसा बने नी कर ले, मैं तो भूखा तिसाया चला जाऊंगा खेत में। रहन दे, बना दूंगी रोटी, इतना चौधरी ना बणा भाई। चौधरी वाली कौन सी बात है? बुलवा लो बस, डांट मारण तो मतलब रही जा है, काम करूंगी इसका यो तो स्यान कोना, अगले काम करण लाग रही है अगली, उल्टी मेरे ते सुनाण लाग रहा है। जे इतनी शिक्षा तो उसने दे ले ना तो वो ढूंढ ना बसा ले, और बात याद राखिए, बसावा कोना उजाड़ेगी। पाछे पाछे मांगूंगी, पहले रोटी बना दूं, कदे भूखा लिकड़ जा, बनाऊं ना रोटी। सुमित भाई, राम राम। बैठा। क्या बात है, पट्टी क्यूकर करी बैठ रहा सै तू? सिर घणा दुखे बेटा पाछे तै। हाय माँ, गरम सै इसका तो माथा। ताप होई है। ना, मैं तो ठीक सूं, के हुलिया बना लिया? ए बेबे, क्यों चिंता कर रही है? बुखार हो गया बस वो, और किमे कोनी हो रहा मेरा। माँ, के बताई है डॉक्टर ने? यो तो किमे कोन बतावे, नीची गुद्दी करके बोला ठीक सूं मैं। हालात तो कोनी इसके ठीक आले, दवाई पाणी टाइम पे लेवे भी है कि ना? ए बेटी, डॉक्टर भी किमे कोनी बतांदे, डॉक्टर के ले गए थे, अर बेरा नी, दवाई पाणी भी टाइम पे देवां हां, थोड़ा बहुत खा पी भी ले, अर फिर भी कमजोर होंदा जावे है। देख ले माँ, सारी बात मेरे पे घेरे है, जब तो मेरे ना तो बीमार होवे है कुत्ता, फिर तू आया जाता। देख ले माँ, आंदे लगी होगी। भाई, तू भी आंदे बोलण लाग गया, नी तो चुप काए पड़्या रहंदा। मैं कहंदी, हाँ रे सुमित, खा ले किमे, हाँ रे किमे बैठा हो ले, बोल ले, हैं? ये दाई आपे ठीक हो जाएगा, ये दो टाइम दूंगी गाल, ठाऊंगी ना खाट पै तै। मरद सी हो रही थी, माँ कद आवेगी, माँ फोन कोनी ठांदी, चालण की हिम्मत थी कोनी। असली बात तो या होगी माँ, यो लातां का भूत हो लिया, इसने कहण आली ना मिले ना, इतना यो फेर न्यू हो जा उदास सा, जिंदगी में खू रहा है। ए बे, थारा भाण भाई का लाड यो ही तो है, हैं? ठीक सै। कितना खुश हो जे देखन। चा चू प्या दे इसने। ले, चा बनाऊं। तू भी खाओगा कि नहीं? और के खाओगा माँ? खिचड़ी बना दी थोड़ी बहुत। चल सालू, तू बना खिचड़ी। चल, मैं बनाऊं, छोंक ला के बनाऊंगी, बड़ा भाई का तो जी सोरा हो जाएगा खा के। इसमें चीकू ले आई हूँ मैं, ले आऊं छोल के, फिर खा लिए, हैं? ठीक सै। धूल का तो ओड़ ए कोनी, कितनी कूड़ै सै, सारा भर दिया। राम राम चाचा। राम राम। काम तो ठीक कोनी है थारे। म्हारे काम ठीक कोनी? कुण से ठीक कोनी? और के थारे ये अच्छे काम है के? दूसरे कुणबे की बेटी तो हमने धर्म की बेटी बना ली। थारा के दुख सै भाई? उसका बाप था ना भाई था, वो गुजर गया था, एकली छोरी थी, उसने सहारा हो गया। उसने किसा सहारा के चाचा, तो जोण से आपके भाई ने खा गई, वा तो पनौती है। वा भाई चाहे पनौती हो अर किमे हो, इब तो वा मेरी धर्म की बेटी सै, बणाई सै ना तो निभावां भी के। अर के कह सै भाई ने खागी, मरणा जीणा तो ऊपरआला के हाथ में सै, के बेरा होणी किस गेली हो जा। तो चाचा, कुणबा मर गया था के अपना, जो दूसरे कुणबे की बेटी तने धर्म की बेटी बना ली? अपने के बेटी कोनी थी के कुणबा में? अरे कुणबा में बेटी सै ना, अपना सारियां का सहारा सै, भाई रहे, बाप रहे, कुण सी बेसहारा सै भाई? अर उसका बाप तो था कोनी, भाई गया मरे, वा तो बेसहारा होगी थी। अर मेरे बेटी कोनी थी, मन्ने बेटी मिलगी, उसका सहारा हो गया। थारा के दुख सै? दुख तो सारे कुणबे का सै चाचा, म्हारे कोनी, सारे कुणबे उलाहने देण ला रहा। तू न्यू करे, जाके तेरे काम कर ले, अर जुण सा उलाहने दे ना, उसने मेरे धोरै भेज दिए, ठीक सै? ठीक है चाचा। ले, बोल, आजकल के ओड ओड बालकां नै बात आण लागी। ढंग सर न्यू बेरा है कोनी, थारा घर में के हो रहा सै, अर आके म्हारला घर की सोच करे सै। माँ, किमे न्यू हाथ पै हाथ धरे बैठे रह के काम चलेगा? दो दिन हो गए, भाण भाई फोन पर फोन कर रहे हैं, फोन पर फोन। कलह ना हो जाए घर में, मन्ने तो डर लागे सै। ये क्यों कलह हो जाएगी? इबे तो छुट्टी पड़ी होंगी उस तेरी ननद की, वो तो गाजा ठा रही है। कोना पड़ी माँ, 10 ए दिन क्या ही करे वा छुट्टी तो। अरे दो दिन ऊपर हो लिए, न्यू बोली। नहीं, पड़ी सै ना, तो फिर के हो गया? काम तो उड़ै भी सै, अगले घणे दिन छोड़ दी। बाबू न्यू कहती हॉस्टल खुले दो दिन हो गए, बोला मेरी, कद जाऊंगी मैं? फिर या बात तो मैं तन्ने काल भी कहूँ थी, वहाँ पाँच चार सूट मैं मासी तै ले आऊँ, किमे मेरे धोरै पड़े हैं। मैं किधर नाट्या था? क्यों, मैं सूटां के बिसर थोड़ी हूँ। ना ए बे। मैं भाई तै मिलण आई थी, भी वो ठीक हो गया, मेरे खातर तो या ए बड्डी बात सै। मेरी बात सुनेगी? न्यू कोनी जाया करें छोरी, सूट सीम ले आज, अर तड़कै छोड़ आऊंगा तन्ने, हैं? अर और भी न सीमे ले जाइए, ओड़ै सिमा लिए, अर सांझ के चाल पड़ांगे आपां मासी, छोटा मोटा सामान लिए। मेरा तो देखी जाएगा माँ। हाँ। एक बस मन्ने तो बढ़िया सूट मेरी ननद का दिवाए दिए, और तो देखी जाएगा। ये ननद के भी ले जाइए बढ़िया, ननद ने के नाटां। ले जाइए, मारे क्या? एक काम कर तू, इसने बाजार में ले जे। हाँ। और आपकी पसंद के ले आओ। पसंद के तो। खर्चा करो री, तो वा बात है, तेरी बीमारी का चक्कर में हांड दुखी होंदे हांडे हैं। फिर माँ ने बाजार में भेजा तू। बेटी, वा बात अलग थी, बीमार था तू, आ रही है, जावे है, ये बात अलग होवे है। हैं? सारी बीमारी तो घरां में आंदी रहे। हाँ, इसका मतलब छोरी खाली थोड़ी ना जाओगी। ठीक सै माँ, तम के मेरी सुनोगे, करोगे वो जो थारा मन करे है। बटेऊ की भी सिमी सिमाई पैंट बुशर्ट ले आइए। अच्छा, ठीक। के ये न्यू ना तो न्यू ना दे दे, न्यू ना पहरे तो गा। हे माँ, यो खर्चा तो तू खामखा करे सै। खेत कमावै सै बेचारा, कड़ै रोज नए कपड़े पहरे है, जो पहलड़े सिमवा राखे, या सिमे सिमाए ल्या राखे, धरे विराजैं अलमारी। ए बेबे, चाहे वो पहरो, चाहे ना पहरो, म्हारा फर्ज है देना। भाई ठीक है सालू। ठीक सै माँ, चाल फिर एक काम कर, तावली रोटी बना ले, हाँ, और फिर टेम सर बाजार में लिकड़ ले। क्यों बाबू, पाछा घाम हो जाएगा। हाँ, बस दोपहर में तो गर्मी बहुत हो जाएगी। ठीक है फिर भाई, म्हारे पे तो घरां तो पीसे कोनी, फोन में तै गिड़ा लिए और सामान ले। चाचा चंद्रा कोनी है टेम्पू वाला, उसने कह दे बिठा ले जाएगा, न्यू कह तेरे बुकिंग के रुपये दे देंगे। कोई नहीं, मैं फोन कर दूंगा, आप ले जाओ बिठाएगी। ठीक है। आंदे हाण भी सामान के साथ कड़ै धक्के खांदे हांडांगे ना बाजार में। ठीक सै। और वो कर लिए, जाई जुई थोड़ा बहुत घर का सामान भी चाहिए, रसोई वाला। ले आवांगे। बाबू, लिस्ट बना के इधर ही रखूंगी मैं, चिंता ना करे। देखिए, हमने सारे डब्बे खाली बजाओ हैं। ये दुआ जी सारा है, मेरे तो याद कोनी रहंदी। ठीक है, ले मैं रोटी टुकड़ा करवा लूं, फिर भी जाऊंगी। मैं एक बार जाके आऊंगा एक बार। जा आ, तावला आइए। की बात होगी कि पर वो मीटिंग बिठाण खातर बैठा ली, काम पड़्या है मेरे भीतर। मीटिंग के वा बाड़ी बोई थी, गर्मी इतनी पड़े है, सारी बळ गी। मेरे तो या समझ में कोनी आंदी, किमे तो ये राम गले पड़ रहा है, किमे रही सही कसर, तन्ने बेरा है पाणी का। ठंडे तड़के सीले सीले जाके चो भी आवांगे। वो दाणे तो खुद तो भरने पड़ेंगे। बात तो तेरी भी ठीक है, फिर करूँ के? खर्चा पहले इतना बेरा है, आतंक चालण ला रहा है, ऊपर तो फिर और खर्चा हो गया। खेती म्ह आड़े तो रोणा पड़ जा सै, अर बाड़ी तो भी वा कहा करे, कमाई हो ना हो, आधा किले का मैं क्या लकड़ा सै। उम्मीद लगाई थी मन्ने, अबकी बार किमे टाइम से बारिश हो जाएगी तो सुथरी हो जाएगी, यो कर्जा उतर जाएगा। गुटको तो रोज आओ सै, बरसता कोन्या है, अंधोर चला के रह जा सै बता। देखो भाई, अरे वो मसिया फसल ना घणी और लेकर बैठेगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो सुनीता का भी तो हॉस्टल पूरा हो गया, फिर आगे की सोची है? सोचना के है, उसका जी करेगा और पढ़ लेगी, अपना हाथ तो खर्चा लगाना है। स्याणा बात, कल चाची बाला भी आ रही थी, ठीक सै पढ़ाई तो देख चालती रहेगी। नौकरी तो करे कोनी है। क्या है? नाटा सै नौकरी, न्यू कह माहौल बढ़िया कोना, बोला मेरे को ना राजा। चलो, वो उसकी इच्छा है। इब न्यू है, बालक पढ़ ली, सुथरा ज्ञान हो गया, उठना, बैठना, बाहर भीतर का, हैं? ये ठीक सै, बालक की नौकरी ना करना चाहता, फिर क्यों धक्का करा? तो कोई रिश्ता देख लो, कोई ढंग का करे। रिश्ता? और की? इतनी बड़ी होगी मेरी बेबे? छोरी तो वही बात सै, बोले है ना, पैदा होण के कुछ साल में स्याणी हो जा सै, घर क्यां नै ना बेरा पाट। बात तो स्याणी तू भी ठीक कहवे है, उसकी भी जिम्मेदारी है, वा भी ब्याहणी है आपां ने। ब्याहणी तो सही, पर न्यू बताओ किमे रिश्ता रास्ता कोई घर बार देख्या सै अक ना? कड़े देखूं था, तन्ने बेरा है, खेत क्यार में लाग्या रहूं। इब तन्ने मेरे आगे जिक्रा करया है, इब किसे आगे जिक्रा चलाऊंगा मैं? मेरी नजर में तो सै एक छोरा, जे थारे ध्यान में आवे तो। तेरी नजर में तो फिर बता कौन है? कौन के? बोला बगल में छोरा, गाम में ढिंढोरा। मैं न्यू सोच रही थी, अपना सुमित का कर दिया तो रिश्ता। पागल हो रही है के तू? क्यों, पागल की के बात है? न्यू बता, कितना वो कहंदा कुहांदा घर, अच्छी नौकरी करे, क्याहें की कमी नहीं, और कोई अवगुण नहीं भाई, नशा पता कोई भी तो बैल कोन्या। तेरी बात सारी ठीक है, फिर आपां गाम राम में रवां, समाज में रवां। इब एक बात बता, तू उसके धर्म की बेबे है, अर तड़कै आपां अपनी सुनीता का रिश्ता कर दिया, के कहोगे? अर मन्ने शर्म कोनी आओगी, मैं उसने जीजा कहूंगा। ए, पागल बुद्धि का तू आदमी, धर्म की बाण हूँ, मानू मैं, घर ने अपना राखी। पर एक बात बताऊं, ये हाथ सिर्फ खून का रिश्ता में लाग्या करे, न्यू ना ले, कितने के रिश्ते हो वैसे अदला बदली में भी, पागल है के? अरे, चल ठीक सै, तन्ने बेरा सै, अपनी सुनीता का थोड़ा गरम स्वभाव सै, कोई नई रिश्तेदारी काढांगे, अगली किसे हो, छोरी का जीना रासे कर देंगे, सासरा भुगतना न्यू आसान बात ना सै। बात तो स्याणी कहवे तू, फिर एक बात नहीं, अब परिवार आले की राय लेवांगे, अकेला जवाब नहीं दे सकता मैं तेरे को। राय ले लो, पर मैं तो यही बात कहूंगी, सब तै पहले है ना अपनी बेबे का सुख देखियो। इब न्यू है ना उड़े आंखें, मेरे तो ज्यादा ध्यान भाई आंख्यां तले रहेगी, हैं? कोई बैल नहीं, सुधा छोरा है। उस बात का तो मन्ने बेरा है। फिर एक काम और करिए तू। के? लागी लुगी सुनीता ते पूछ लिए, देखो, वा रजामंद होनी चाहिए। हाँ, हाँ, मैं पूछ लूंगी। जब उसका मन में कोई बात होगी या भी ब्याह ना करना होगा, तो मैं पूछ लूंगी, आज ही कर लूंगी वो बात। ठीक सै, कित जा रही है वा? भीतर सै। वो कपड़े ले आई थी ना हॉस्टल तै, वो अलमारी में धरण लाग रही थी। 2 दिन हो गए, मखा ये मैं तो कहूँ थी, मखा मैं को जाएगी, मैं झोले ने खोल ले। तो फिर कह देंदी तू। मैं थारे पूछे बिना सीधी कुकर कह दूं, पागल है। तो एक बात बता, तू के बुरा चाहोगी उसकी? वा फिर भी बालक है, कोई इसी कुसी बात हो यार तो कह दिया कर। स्याणा, बुरा तो कोन चाहूं मैं, भाभी फिर भी भाभी बात जाए, थारे तै सलाह लेनी जरूरी है। भाण थारी आगे पढ़ाओ, नौकरी करवाओ, के बेरा थारे मन में के चाल है, मैं बिना पूछे कोड कदम क्यूकर उठा लूंगी? चलो कोई बात कोनी। ठीक, मैं पूछ लूंगी, मैं कर लूंगी बात। एक काम कर लो, कब इधर के नहा लो फटाफट जाके। पानी तो घाल दिया होगा। घाल आई। ठीक सै फिर। माणस को तो सेणा पड़ा सै खाट पे, खेत में तो काम के करया हुआ है। मैं भी सारा दिन धंधा फूकूं सूं अड़े। तन्ने बेरा सारा दिन हार जाऊं मैं खेत में। हाँ, तम ही हारो, घर का काम किसे ने दिखा है? हार ही ले रे, बीमारी ले। कोई बात नहीं। कोई बात कोनी, मैं ये चार हाथ पैर लगवा रखे आ रही हूँ राम पे। सारा धंधा मेरे लेखा में लिख दिया यो। मन्ने भी कोई ढंग का घर मिल जाता है। लेट कर दी घर क्या। ले भाई, ये लत्ते तो धरे गए, यो भी एक काम में था। सुनीता। सारे बेड पे फैल रहे थे। हाँ भाभी। क्या करे? कुछ ना, आपने तो कही थी कि कपड़े धरा दे। पूरा बैठे। 1 घंटा लगा दिया इनने भी। जच गए के? और मैं करती हूँ, पड़ा रहने दे यार, एकदम इतने क्यों दुखी हो थी, एक के बैग निकाल। फिर भाभी, धरने तो थे, आज नहीं तो काल, तो इस मारी मन्ने तो आज ए काम खत्म कर दिया यू। चलो ठीक है, यो काम भी बण्या। अच्छा, मन्ने एक बात पूछणी थी तेरे ते। कहूँ तो थारे भाई ने थी, मखा जाके छोरी ते तामे बात कर ल्यो। टूट के पड़े, बोला, मैं बात करता अच्छा लागूंगा, तू ही जा। भाभी तो ऊँ भी बाहणा बरगी हो। बता भाभी, के बात करनी है? अर इसी कौन सी बात आ गई जो भाई मेरे ते बात ना कर सकता? ए, बाहणा के ब्याह की बात भाई थोड़ी बतलाया करे। इब्बे की तावल हो रही है थारे? तावल ना हो रही। नू है लाडो, देख, इब रिश्ता देखण लागांगे, अर कोई नू कहा करे, कै रिश्ते छोड़ के तो एक जाके पसंद आया करे। टाइम लाग जाया करे इन बातां में। तो साल दो साल तो टप जाया करे, रिश्ता होए पाछे भी। तो भाभी, इस बारे में मेरे ते के पूछो हो? जिस तरह थमने अच्छा लागे वो कर लो, मैं तो कुछ ना कर सकती। सुनीता, आजकल कहने ब्याह शादियां की बात अलग सै कि बालक तम देख बाहर पढ़ो सो, बाहर रहो, हैं, तमने सौ ढाल के माणस मिले हैं। मैं तो नू पूछूं थी, देखो, कोई इसी बात हो, कोई पसंद हो या किते और ब्याह करना चाहती हो, तो तुम हमने इब्बे बता दिए। भाभी, इसी तो कोई बात कोना, अगर इसी कोई बात होंदी ना, तो सबसे पहली मैं अपने भाई ते बतांदी। अर बाहर गई हूँ ना, तो मैंने मेरे भाई ते यो ही वादा करया था कि भाई, इसा कोई गलत कदम ना ठाऊं जिस पर तेरी इज्जत पर आँच आवे। नू तो ने, जबे तो तेरे नाम का तो तेरे भाई के सर पे घमंड रहा करे, बोले, हाँ, मेरी बाण सै, जड़े कहूंगा उड़े बैठा उठेगी। पर मैं नू कहूं थी, एक रिश्ता हमने देख्या सै, जे तेरे समझ में आओ तो देख, हाँ, हम पे तो तेरी ही चलेगी, हैं? हम तो सोचा ही हैं। वो मेरला भाई कोन्या सुमित, तेरा तो देखा बड़ा सै। तो भाभी, इसमें मेरे ते के पूछो हो? जिस तरह थमने बढ़िया लागे ना, नू कर ल्यो। अगर थमने नू है कि हाँ, म्हारे खातर वो सही है घर, तो मेरे खातर भी सही है। तन्ने एतराज कोनी? मन्ने कोई एतराज कोना। ठीक सै, मेरे तो मन का ना बोझ हल्का कर दिया तन्ने। साची बात, मैं तो डर रही थी, मखा कदे छोरी नू तो थोड़ा गुस्से का स्वभाव सै, मखा कदे मैं पड़े जांदे। तो गुस्सा तो इसका मतलब नू थोड़ी ना है मैं थारे खिलाफ जाऊंगी। ना, ठीक सै। ये माँ है, भाभी है, तो तू ही तो है। ना, मन्ने या आस थी तेरे ते। एक काम कर ले तू, मैं कॉफी बना के लाऊं, तू कर ले दो घड़ी आराम, पूरी अलमारी जचाई सै तन्ने। आराम की कर लूं, मैले कपड़े भी लेके आई थी, वो भी मशीन में गेर के आई हुई हूँ। ये मत ना धोइए, सांझ ने मैं धोऊंगी ना, मैं अपना आप एक गेड़ा कढ़वा दूंगी इनका भी। तो ये एक आधा काम मन्ने भी कर लेण दिया करो, ये रिश्ता तो करवाण लाग गए, ये मन्ने काम करना ना आया, फिर डांट सुनूंगी उड़े। ए, उड़े तो तू डांट तो छोड़, तन्ने कोई कहणिया भी कोन्या, तन्ने बैठी ने पूजेंगे उड़े तो। चल, ठीक सै, कर ले दो घड़ी आराम। ठीक। बीमार हो जाए, गर्मी बहुत पड़े आजकल। ले, फोन दियो एक बार, इसमें चार्ज लगा दे। ला दे चार्ज, ले। ले, चोखा। या तो सही खबर मिलगी। दो टेंशन मुकगी मेरी तो। कै तो सुमित खातर चिंता थी, अक छोरी क्यूकर अर किसे घर की आवगी, अर कै सुनीता खातर चिंता थी, किसा बालक मिलेगा। ये तो दोनों ही खत्म होगी एक साथ, अर दोनों बालक नजरां मरेंगे। कड़े जा रहा था तड़के का लिकड़ कने? कह के तो बिक ज्या करे। के बता के जाऊं? तन्ने न्यू बेरा गाम में दो तीन मौत हो रही, होक्का पीण बिक गया, उड़े बैठ के टेम लाग गया। मौत आळ्यां के जाया करे, अर मैं खुशी आळ्यां के गई। रामफल का छोरा पुलिस में लाग गया, लाडू बांटे थी। अरे तो खुशी में तो देश जा सै, किसे का गोडा भी न्यू आ गया एक तरह से। तो तू जाया नहीं, मेरी तो जरूरत कोनी। तो फिर तू न्यू कह ना, मौत आळां के जा सै, मौत हो रही होगी तो जाना तो पड़ेगा। कड़िए नहीं, कोई किसी के जाए तो बैठा हो जाए। हैं? ये बेरा नहीं क्या के बूढ़ी होगी, अक्कल कोनी आई सै तेरे भी। अरे या तो पुरानी रीति रिवाज सै। ओहो, रीति रिवाजां ने छोड़ियो ना, है नी? तू पूरी निभाइए, तेरी माँ की ढाल है। चाहे परले बगड़ में जान पिछाण ना हो, जाना जरूर है। ये तो यो आणा जाणा तो सब का ही लाग रहा है। चल ठीक है, जाया होगा ही तो। जाया। ठीक है। और मैं न्यू कहूं थी, एक बात पूछूं थी तने। पूछे। सालू का फोन आ लिया कई बारी, अर वा यो ही जिक्रा करे है सुमित खातर। उसकी नणद कोनी वा पढ़ण लाग रही, पढ़ाई पूरी होगी उसकी। हाँ। न्यू कहती, माई, अपने सुमित के रिश्ता कर दिया इसका। देख ले ले, वो तो पढ़े सै, देखी भाली छोरी सै। मैं तो न्यू कहूं थी, मैं भीतर बाबू ने पूछूंगी, सुमित ने पूछूंगी। न्यू बोली, सुमित तो मन्ने पूछ रहा, के सुमित के तख्त ऊपर का है। ना, जिक्र तो करण में के जा सै, पूछणी जरूर चाहिए। पूछ ल्यांगे ले, पहली तो मैं तन्ने ही पूछूं। हाँ, तो यो तो अच्छा काम करया था, बिना पूछे तू न्यू कह दे ना, हाँ सै म्हारे कान ते, तो फिर वो गलत हो जाए ना। ना, अर वो तो पढ़ी लिखी है, हैं, दोए भाण भाई हैं। ब्याहणा है आपां ने। बात वा कोनी, और कड़े नई जगह करांगे ना। के बेरा किसा बालक हाथ लागे, या तो देखी भाली सै। रिश्तेदारी में रिश्तेदारी हो जाएगी। फिर मैं कहूँ थी, माँ, तेरी नणद भी राजी, न्यू कहती और है। मैं नणद नै पूछ के तो कहूँ हूँ। माँ कदे हाँ में आड़ै हाँ कर द्या, वा तेरी नणद ओड़ै ना कर दे, फिर बेइज्जती सी आला काम हो जाए, है नी? चलो, उन्हें पूछताछ की करया है ना, तो तेरा भी यो फर्ज बणा है, मन्नै पूछी है ना। हाँ। छोरे नै कानां में काढ दिए इसते सी, न्यू कह भाई, न्यू न्यू बात सै। पूछ तो ल्यूंगी यार, बाकी नाटै तो कोनी। क्यों? न्यू कोनी नाटै, ओड़ै शालू ब्याह राखी है, हैं? आण जाण रह जाएगा, एक रिश्तेदारी हो जाएगी। मैं न्यू कहूँ जमाए कहा करै ना, प्यो में पी जाएगी अपणी तो। बात नाटण की कोनी, छोरे नै पूछ लेगी ना, छोरा कै न्यू हो जाएगी, भाई तन्नै पूछी सै, कोई दिक्कत कोनी, उसके मन में फर्क कोनी रहेगा। चलो, पूछ ल्यूंगी। चाहे तू जिक्रा कर लिए, नहीं मैं पूछ ल्यूंगी। मैं पूछदा सुथरा कोनी लागूं, तू पूछ लिए। माँ की होया करै बेटी, अर बाप का होया करै बेटा, हैं? अरे बेटी अर बेटा बाळक सारे एक से हों सैं, पूछ लिए तू, तन्नै के आंट सै? पूछ लूंगी। इब न्यू बता, उनका चाय पाणी पी के आया, बूढ़ा बडेरे आळा के बैठण जा रहा था, लाडू खा के आया के चाय पी के आया? अरे होक्का होक्का पी के आया सूं मैं तो, चाय बणा ले। लाडुआं नै चाय पी, रोटड़ियां का टेम हो रहा है। गटक्यां नै तोड़ करी, चाय पीवां पहली, देख, हांड के आया सूं सारा, थोड़ी हार सी हो रही, फिर भूख लाग गया, उजी खा ले। चाय पी के फिर भैंसां नै जोड़ में गेरया, उन्नै बांध के फिर रोटी खा लिए, फिर टेम लागेगा। ठीक है? तेरे तो चाल उगाई चाहिए तन्नै, पहली चाय पाछै प्याओगी, उतना काम पहली बताओगी। पड़ोसियां कोनी, यो आपणा है, हैं? अरे या चाय भी जद्दे पीवां, भैंसां की संभाल करां, यार चाय भी बंद हो आंगन जाके बणा ले, भाषण खत्म कोनी हो तेरे तो। बणाऊं हूँ। बणाऊं सूं। भैंसां आली दिखै सै, मेरली कोनी दिखै। इसमें कित धरूं? अड़ै खड़ा करूं। सुनीता, बणा ली बेटी रोटी? हाँ, बणा ली माँ रोटी तो। सब्जी भी बणा ली? दोनों चीज बणा ली। घाल दूं थारा? हाँ बेटी, रोटी तो मैं फेर खाऊंगी। क्यों? मैं तेरा न्यू कहूँ थी, जी तो लाग रहा होगा तेरा। माँ, किसी बात करण लाग रहे हो? अपणा घर में जी ना लाग्या करे? फिर भी बेबे, नई नई है, जी लागे ना लागे, पीर की घणी याद आ रहा है। माँ, इब तो जी लागो, चाहे ना लागो, अर लगाणा पड़ेगा इब तो। फिर भी पूछण का हक हो, सासू हूँ तेरी, हैं? अरे, न्यू कहूँ थी। सासू क्यों माँ, इब तो माँ हो। हाँ बे, माँ ला ले, आजकल है तो माँ को, मेरे तो जमाना वाली बात याद आगी। सासू कहा करती, मैं कहूँ थी, बेटी, देख, मेरे और तो बहू कोनी, मेरे तो तू ही है, छोटी तो और बड्डी तो। अर ईब तो या सारी जिम्मेवारी तेरे पे है। देख बेटी। थम टेंशन फ्री रहो। हाँ। ठीक सै। नहीं बेटी, ना तो मैं चौधर की भूखी, अर ना मन्नै कदे चौधर करी। अर जो भी सामान तन्नै चाहिए, रसोई का हो, चाहे तेरा हो, भाई एक बारी कह दिए, माँ आज यो सामान कोनी, मैं तन्नै आप ल्या के दूंगी, चाहे सुमित ल्या के देगा। ठीक सै माँ, हाँ। थम माँ बेटा जुकर कहोगे ना, मैं न्यू ही करूँगी। हाँ। ठीक सै, अर कदे थमनै शिकायत का मौका ना दूँ। ठीक सै, इब इतनी बड़ी जिम्मेवारी थमनै संभलवाई है, तो इसनै तो देख पलकां पर राखणी पड़ेगी ना। बेटी, ये तो बहुआं की जिम्मेवारी हो है, निभाणी ना निभाणी वो बहुआं का हाथ में हो है। कोई आंदे सासू नै खोटी बताण लाग जा, कोई सूधी, हैं? कई बड्डी लुगाइयां का भी खोट हो जा है, घर में तकरार हो ना, पर वो तो किसे न किसे घर में दो बासण होंगे तो खड़केंगे। क्यों खुड़केंगे माँ? वो कहा करें कि सबतै पहली लड़ाई बेरा क्यों है? हाँ। घर में काम करण तै होया करे, यो काम कोना करूं मैं। पर काम तो मन्नै बचना कोनी, काम तो मैं अपना आप कर लूंगी, थमनै बतेरा कर लिया, बात तो आराम या हो है। हैं? चल, इबे तो मैं भी करूँ हूँ काम, जिसा बनेगा उसा। देवे खाट पर देवे बैठदी कोनी। देख माँ, या बात ना जचे, इब थमनै काम कोनी करना, बतेरा कर लिया, इब आराम तै ना खाट पे बैठ के दो रोटी खाओ। ए बेटी, और राम के नाम ले और सत्संग में जाया करो। राम के नाम तो मैं चलदी चलदी भी ले लूं, रात नै भी ले लूं। हैं? अरे सारे काम तू एकली करेगी, तू थक जाएगी। माँ, के काम है घर में? हैं? काम बहुत घणे हो जा करण आले तो। देख, बुहारी रे, पोछा रे, लत्ते धोणे रे, रोटी रे, सब्जी रे, प्रेस करनी रे, करण आले। अर नहीं करण आले नै तो फोन लेके बैठ जा बेबे आजकल। माँ, 2 घंटे में घर का काम हो जा बता, और फिर सारा दिन ठालिए बैठना बता। ओ तेरा काम बेटी, 2 घंटे में करे, 6 घंटे में करे, हैं? मैं तन्नै न्यू नहीं कहूंगी, सुनीता, यो तन्नै के कर दिया, ठीक है? ठीक सै माँ, इतना आपनै शिकायत का मौका ना दूं, आपनै कहनी पड़ेगा, यो काम पड़्या है। ठीक है, कहण तै पहली सारे काम कर दूंगी मैं। इब न्यू कर, रोटी खावांगे, रोटी खा ले, ठीक है? ठीक सै माँ। हे भगवान, आपका लाख लाख धन्यवाद। छो देख, न्यू कहा करा कि सासू मिली है, सासू कोनी, सासू के रूप में मन्नै तो माँ मिली है। कितनी आराम तै समझाण लाग रही है। थोड़ा आराम तै चाल ले, कति रेस पे पैर धर रहे। कहूँ था नी मैं तेरे ती, ऑटो कर ल्यां आपां। मानने कोनी, न्यू कहोगी ना, 20 रुपए फालतू लाग जेगे। इतना धन, छाती पे धर के ले जेगी। बात धन की कोन्या अर ना 20 रुपया की। के कही डॉक्टरनी ने? के कही है? बोला थोड़ा इसनै हंडाया फिराया करो, तो चालणा भी तो जरूरी है। अरे न्यू तो देख ले कितनी गर्मी पड़न लाग रही है, या लू बनी में को लिकड़ जेगा। साने तो मेरे पै लिकड़्या कोन्या जा है, काम इतने हो जाए, एकली मैं करण आली, कोई सारा लाण आला थोड़ी है मेरा। मैं चल लूंगा तन्ने लेके। अर सारा मेरी बात सुन ले, काम बतेरा कर लिया, तू करेगी आराम और मैं करूंगा काम। हाँ, आदमी चाहे कितनी सफाई तै काम कर ल्यो, वा रंगत की बात ना आवे। तो न्यू करां, वो छोरी ने बुला ल्यां, सुनीता ने, वा सारा लगा देगी काम का। तम बावळे हो रहे हो के? के कहण लाग रहे हो? कति चित पे तै बात जा ली के? वा क्यूकर आ जागी भला? उसका तो खुद बालक होण आला सै। या बात तो मेरे दिमाग में आई कोनी, सोची ही कोनी मन्ने तो। तमने कोनी सोची, मेरे दिमाग में है। आ छोरी बता क्यूकर आ जाएगी? उन तो खुद ही मर पड़ के करना पड़ेगा यो काम। फिर कोई बात कोनी, ठीक सै, बोझ भर का काम तू ना करेगी, मैं करूंगा। अच्छा, कोनी खोल इसने। कति रंग उड़ गया ना गुदड़िया का, तब सवेरे न्यू कही थी, मैं कहा तार जा, पर क्या सुनाया तू मेरी, एक बात नहीं छोड़। क्या हो गया? ओ माँ, ओ माँ। खड़ी हो, खड़ी हो। चल, आ जा। डॉक्टर के पास चल। इतनी बार नाटा रहा मैं, ये बहुत बार का काम मैं कर लूंगा, लेकिन मानने कोनी, नकटी है, ये होगी नहीं तकलीफ है। के कर रहा है? कुछ ना, इन कपड़े ही तह करूँ थी। के हो गया? मन्ने एक बात सुनी है। इब के बात सुन ली? माँ कहो थी, वो इतने फल फ्रूट ल्या के धर रखे, कौन खावा उन्हें? तो एक ही दिन में खा लूं, आराम आराम तै खाए जावेंगे, न्यू थोड़ी ना है अक सारे ल्या दिए एक ही दिन में पूरे कर दिए। अर माँ न्यू भी कहो है, जमा ध्यान कोनी देंदी, जो काम की नाटन है, सब तै पहला वो काम करे। माँ तो झूठ बोला है, इसा तो कुछ भी कोना। माँ कहे मैं तो जुकरे चालण लाग रही हूँ, और माँ जिस चीज ने नाट जा, वा चीज मैं तो खाती भी कोना। ठीक सै, ये फल फ्रूट खा ले, धरे धरे खराब होंगे ये। थम क्यों टेंशन लेण लाग रहे हो? मन्ने भी है टेंशन है। अगर मेरा कुछ हो गया और मेरे बालक का कुछ हो गया, फिर ध्यान रख सकूं अपना? अरे, इस बात का तो मन्ने भी बेरा है, पहला बालक सै अपना, तू ध्यान नहीं रखेगी तो कौन रखेगा? पर बड़े बूढ़े जो कहा करें ना, अपनी भलाई खातर कहा करें। मन्ने भी बेरा है कि माँ मेरा बुरा ना चाहती, अच्छा चाहवा, जब वे मेरे ते कहण लाग रही है, माँ ने भी चिंता है, और तो चिंता मन्ने भी तो है, तो ध्यान रखण लाग रही हूँ, और क्यूकर रखूं? ठीक सै, इब तू बता, के खाओगी? इब तो माँ जूस दे के गई थी, अर इब थम न्यू पूछो के खाओगी, इतना कोनी खाया जांदा, थोड़ा थोड़ा करके मैं अपना आप खा लूंगी। और माँ बेरा क्यों छो मारी है, सवेरा मेरे तै न्यू कहो थी, अक घिया की सब्जी बनाई है, तू एक रोटी खा ले, तो मन्ने बेरा नहीं कि मन्ने घिया की सब्जी तो मन्ने कति इतनी भूंडी बांस आवे है, मन्ने वा रोटी कोनी खाई, ज्यां तै छो मारी है। अक मन्ने तो इतना प्यार तै देख घिया की सब्जी बनाई सूखी, और रोटी बनाई अपना हाथां तै, और तू नाट गई। फिर हरी सब्जी अच्छी हो है, तेरे खातर भी और बालक खातर भी। तो कोना जी करता जब, इब माँ ने तो कह रखी है कि जो तेरा जी करे ना वो खा, तो वही तो खाण लाग रही हूँ मैं। ठीक सै, कोन जी करता ना? हाँ, कोना करता। के जी करे खाण में वो बता दे, वो ले आऊंगा मैं तो। बेरा तड़का मार्केट में इमली ले आइयो थोड़ा। ठीक सै। घणी मत ला लियो, नहीं तो घणी खाई जाओगी, थोड़ी ले आइयो। थोड़ी ले और आऊंगा। चिंता मत ना करो, मैं अपना ध्यान रखूँ पूरा पूरा। ठीक सै। और रोटी घाल दूंगी फिर थारा, तक माँ कन घलवाओगे? खा लूंगा मैं आप। चलो ठीक सै, माँ तो रख ली। ठीक सै, कर ले आराम तो। माँ भी देख ले, एक बात भी नहीं छुपाती, सारी बात बता दे आगे। या चीज कोना खाई। इन्ना न्यू बेरा कि भी हाँ, अपना ध्यान रखे है। माँ का तो न्यू हो जा, बस किमे चीज ल्या दी तो सारी चीज एक ही बार में खा ले मेरी बहू। आए बेटी, देख के, के सोचा था, हैं? वहाँ दो दो खुशी आवेंगी घर में, प्रोग्राम करांगे। माँ, अपने सोचे के हो है, ऊपर लागे किसे की चाले है। सही कहो है बेटी, ये तो बेरा नहीं और किमे सोचे बैठा था। ना माँ, मेरा तो सच्चे पूछे ने, तो इब इस घर में जी कोना लागता, खाण ना हो सब किमे। आए तो फिर बेटी तू उरा आ जा, मैं भी कहण नहीं हुई थी तने। तो माँ, इब उरे भी कौन, पहले ते सुनीता का बालक होण दूं। अच्छा नू बता, सुनीता कल नू कहे थी तू बोला दर्द के रहा? ए, वा भी अस्पताल में जा रही है। तो माँ, ये बावला वाले काम क्यों करे हैं तने? वा एकली भेज दी। लुगाई पताई का धोरा होना जरूरी हो है, फिर उन्हें क्या जरूरत पड़ जा? तू गेल जाती। ए, कोनी लेके गया, हैं? न्यू ल्या माँ, इसा वो कोनी किमे होगा तो हम तन्ने बुला ल्यांगे। हाय माँ, उसका कहण तै के, उन्हें के ज्ञान है? देख, या मंदबुद्धि मन्ने बरती तो भुगतूं हूँ ना इब। बेटी, बहुत बात हो ली, और आड़े घरां बतला ल्यांगे। Our new ज्ञान कर, तू चंद्रपाल ने लेके आ जा। हाँ। ठीक सै माँ, मैं कहूंगी। कहवेगी कोनी, आ जा बेटी। ए ठीक सै माँ, आऊंगी मैं भी आड़े, मैं भी जी कोन लाग रहा है एकले का, खाण ना आयो घर मन्ने। जदे तो कहूँ हूँ। ठीक सै माँ, आ जाऊंगी मैं। देखे ना, दोनों घरां में कितना फर्क है। एक या माँ है, भाई है, बेशक इनकी धर्म की बेटी हूँ मैं, पर मेरे चोट लागण तै पहले दर्द इनकै हो। छोटी छोटी बातां नै परेशान हो जा। अर एक वा मेरी सागी भाभी, देख लो रे, वा तो मेरे खून के रिश्ते हैं, फिर भी को मरे किने, को जिए किने। ओड कहाणी बन गई मेरे के, फोन तक करण जोगी ना हुई। आज मैं किसने दोष दे दूं? आज मेरा खुद का बालक गया, आज किसने निर्भाग कह दूं? अजीब लेख भगवान तेरे भी। देखो ना, दुनिया के तो बालक है ना, इतने रोवां, इतने रोवां हैं। अरे क्यों आप पर ला देखियो, सांस भी तो ना पड़ता, जगह जगह के तो दूध प्याना पड़ा है इसती। यो मेरे पे गया सै। हम पे गया। थार पे, थम तो निरे खोटे हो, माँ बताया करती, निरा रोया करता, यो मेरे पे गया है। बेरा मन्ने, किसी सूधी है तू। क्यों, मन्ने के कर दिया? तू इन बातां ने छोड़, मन्ने तेरे से एक बात करनी थी। बताओ, के बात करनी? मैं न्यू कहूँ था, अक यो बालक है ना, शालू होर ने दे दे। शालू होर ने दे दे? पागल हो रहे हो, दिमाग खराब है? कौन सी माँ जो अपना बालक दूसरे ती देवगा? मैं तो ना दूं अपना छोरे ने। देख, तू बात मान लिया कर। अर मन्ने डॉक्टर तै बात करी थी, वा इब दोबारा माँ कोनी बन सकदी। तो या बात तो मन्ने भी बुरा लागे है कि मेरी भाभी दोबारा माँ ना बन सकती। तो पर नू थोड़ी ना होया करे, मैं अपना बालक क्यूकर दे दूं? अनाथ आश्रम में तो ले आऊंगे वे। तू देख, उसके बारे में ना सोचे, तेरे भाई के बारे में भी तो सोच। अपना तो ले है, और बालक हो जाएंगे, फिर उनकी भी जिंदगी संवर जाएगी। मेरा मन ना मानता, मैं अपना बालक ने ना दूं। देख, तू एक बात बता, अनाथ आश्रम में ले आऊं, के बेरा कौन किसा पावै बालक, अर अपना बालक नू तो थोड़ी है, दूर जावै है, अपना आंखां के स्यामी रहोगा, आपने जद मिलना होगा, जद जाके मिल आवांगे। तू मान ले बात ने। चल ठीक है, मैं तो मान जाऊंगी, दे दूंगी मैं यो छोरा, पर माँ रे, माँ मान जाओगी? करी है माँ तै बात? अरे तू माँ की चिंता ना करे, तन्ने हाँ भर दी ना, माँ ने तो मैं आप बना लूंगा, पर आप ही दोनों कहांगे ना माँ ने, तो माँ क्यों नाटेगी? अर दुख सुख में अपने का आप ही नहीं काम आवांगे, तो कौन काम आओगा? चल ठीक है, थम माँ तै बात करके देख लियो। अगर थमने इतना बड़ा फैसला लिया है, तो ठीक ए लिया होगा। मैं थारे गैल खड़ी हूँ। मन्ने यही उम्मीद थी तेरे तै। ठीक है, मैं माँ तै बात कर लूँ। देखा ना, मैं किसी किस्मत आली हूँ, जो मन्ने इतना अच्छा परिवार मिल्या है, इतना अच्छा आदमी मिल्या है। अर मेरा तो खून का रिश्ता था, मन्ने एक बार भी नू ना सोची कि छोरा मेरे भाभी की झोली में घाल दूँ। अर इसने एक सेकंड भी ना लगाया कि नू बोल्या कि मैं अपनी बाहण की झोली में घालूंगा यो छोरा, जिसमें इसकी सागी बाहण कोना थी, धर्म की बाहण है। आज का टाइम में सगे बाहण भाई एक दूसरे के दुश्मन बने रहे हैं। अर ये कितना प्यार है इनके बीच में। मैं तो नू कहूँ भगवान इनके बीच में नू ही प्यार प्रेम बनाए राखे। बेटी। हाँ माँ। मैं तन्ने न्यू कहूँ थी, तू भी किमे ओढ़े पहरे रहा कर, देखिए, जापे की देही है, बीमार पड़ जाएगी। ए माँ, कुछ सुहांदा कोना, जी की भी जी रहा मेरे तो। ना बेटी, तन्ने कोन बेरा, जापे में रोग लाग जा ना, लुगाई मरे नी जीवे, इसा ज्ञान हो जा सारी उम्र। अरे माँ। हाँ। मैं न्यू पूछूं थी, भाभी ना बेरा पाट्या है के? देख। मंजू ने। वा ननद कोनी कहंदी है, तू इब भी उसने भाभी कहवे है। पाट्या क्यां तै कोनी बेरा, रामफल की बू कहवे थी, उसका आगे भोंके थी, करणी के फल सै, हैं? पहली भाई खाया, इब जामण तै पहली खाएगी। मेरा जी में तो इसी आई बेटी, मेरी सौकण ने मैं जाके सुना के आऊं, फिर मैं तेरे कान देख्या। ना। रोला वाली बात ना करी, रोला वाली बात पहली करेगी, सुना के आऊं। जितने मुंह उतनी बात, कोई बात कोनी, कह दी। फिर मैं चुप रह गई। अरे माँ, मेरी किस्मत कुहारी है, जे सुख शांति ते बालक हो जाता तो कौन के कह देता। किस्मत है, वा कितनी भगवान ते मिल के आ रही है, वा कदे कोनी मरा के, उसका कोई कोनी मरा के? ना माँ, उसका क्यों मरा कोई? देख ले। ये तू बाहर क्यों आ गई? बेटी। तू बाहर क्यां ते आ गई? क्यां ते ले आई इसने? बैठ। बैठ जा फिर, आ ए गई तो। भीतर एकली ने न्यू हो गया जणु सालू और उधर बैठ जा। हाँ, मैं आ जाऊँ आराम ना, बुला लिया भीतर। फिर तू रोण क्यों लाग रही है? सुनीता, रोऊं ना तो के करूं? रुआ तो मैं ऊपर लेंदी ना। आज मेरी जोड़ी में बालक होता, लोग मन्ने ताने ना देते। भाभी, कौन कहवे है कि तेरी झोली खाली है? कौन कहे ते के मतलब है? पहले बाप ना रहे, फिर भगवान ने भाई ना छोड़ा। बेटी। अरे, मैं पूरी जिंदगी माँ ना बन सकती, और इसके बाद तो के झोली खाली होगी मेरी? इसी बात क्यां करण लाग रही है भाई? यो बाबू बैठा तेरा। भाई हो रहा, बाबू हो रहा, माँ मेरी, हैं? मेरा बालक तो होता है। कोई बात। बांझ बरगी होगी माँ मैं तो। बापू होनी। या बात आज तो कह दी है, आइंदा मत कह दियो। तेरे माँ के बारे में भी हमने सोच रखा है। तेरा पूरा परिवार बैठा है। हाँ। बाबू, इब तो चाहे कोडे परिवार हो, जब भी पोती कानी देखूंगी ना, जिंदगी भर आंसू ही बहाऊंगी। मन्ने तो माँ कहणी कोई ना है ना। कोनी, तन्ने माँ कहण आला भी है। दे दे सुनीता, झोली कर बेटी। हाँ ले, यो रहा थारा बेटा, यो कहोगा थमने माँ। पर भाभी, या तो थारी पहली औलाद है। ये पहली है, इनका तो दूसरी भी हो जाएगी। हाँ। यो मेरा कुहाऊंगा। हाँ बेबे, आज तो ये बालक है ना, तेरा ही कुहाऊंगा। अरे भाई, तेरा मैं स्यार क्यों कर तारूंगी रे? अरे जितना तन्ने मेरे खातर कर दिया, कोई भाई एक बार खातर ना करे। अरे तो अपना रिश्ता अनमोल बना दिया। बावली, इसमें स्यान आली कौन सी बात होगी? हाँ। अपना का अपने काम आया करे दुख तकलीफ में। धर्म का भाई बण्या है तो निभावे भी गा। ना माँ, इतना तो कोई सगा भाई भी ना करे अपनी बाहण खातर। ना बेटी, कोनी करदे होंगे, लेकिन हम तो निभावांगे। भगवान करे हर जन्म में तू मेरा भाई बने। जे तेरे जिसा हर बाहण धोरे भाई हो ना, तो उसकी झोली में कदे दुख ना होवे।